जिक्र था राजस्थान का, राजस्थान का शास्त्रीय संगीत जो है, ये विश्व माना हुआ संगीत। लेकिन वो उतनी मजबूत कविता, कविता भी शायद अच्छी होगी, लेकिन जिसी दादा लख्मी ने, मांगेराम जी ने, रामकिशन व्यास ने, धनपत जी ने नजर बनाई ने, उन्हें देखा तो फिक्की लागे। एक बार वो मेरे गुरुजी के साथ मेरा सांगासी का प्रोग्राम था, तो पहले हमने वो काजू कतली दे दी दो दो चार चार, और वह हमने खा ली स्टेज पे। दिन का प्रोग्राम, बाणिया का प्रोग्राम था। ये काट देना, ये बात कोई बात नहीं, वो अपनी बतलावण की बात। वो खाए पाछे फिर सेव कट कट के आ गए। तो आज भी हंसे उस बात ने पंडित जी, वो सेव के वो उठा के ना एक पीस छोटा, बोले, "प्यारे लाल, ये खाए पाछे सेव फीके लागे सैं।" तो फिक्की लागी फिर हमने, कविता फिक्की लागी। जब ये छंद धमाल ये है, इनमें दो चार चीज आपने बताऊं, बाकी तो राजस्थान का तो यो गाना है। एक तो धमाल होती थी, धमाल। सुनी आपने धमाल? ये होली के आसपास फागण की धमाल होती थी, फागण की। तो ये वो बजा के नहीं, वो झांझ और डप उसके साथ बजाई जाती थी। उतना तो मेरा इतना अनुभव नहीं है, लेकिन मैंने सुना उसके हिसाब किताब से छंद और धमाल होते थे उनमें। वह तो हमने तो सुधार लिया, उनका मॉडिफिकेशन भी कर दिया और खूब बढ़िया बजाई जाती है। वो हमारे लुप्त कोनी हुई अब तक। वो धमाल का रूपक सा बताऊंगा, नमूना सा। ये थी धमाल। उठ मिले रे भरत भाया रे आयो, उठ मिले रे, ये देखो। उन रे बना में भाई बनफल भतेरा, उन रे बना में भाई बनफल भतेरा। ओ जल पिया और फल खाया, उठ मिली रे। ये धमाल होती थी, बहुत बढ़िया लाग्या करती होलियां के दिनां में। और छंद होता था, जो छंद कहा करते, उनका भी नमूना सा बताऊंगा आपको। ढोलक वाला था, वो ढोलक या बांध लिया करता, और हारमोनियम वाला इन दोनों कड़ियां का वो कपड़ा बांध के एक और गले में डाल लेता, और जो मंजीरा बजावणिया और जो वो झांझ बजावणिया था ना, वो झांझ, और आगे डांसर रहा करते, नाचा करते, वो छंद कहणिया छंद कहा करते इस तरह। आधी रात शिखर में चंदा, घणी रही थी रात नहीं भाई, घणी रही थी रात नहीं। रामचंद्र जी व्याकुल हो गए, बूटी आवे हाथ नहीं, बूटी आवे हाथ नहीं। इतने में ही हनुमत बोले, फिक्र करो रघुनाथ नहीं, फिक्र करो रघुनाथ नहीं। 5 मिनट में बूटी लाऊं, झूठ बड़ाई नहीं रे बनाऊं। यहाँ रुक जाते। ओ बली चाल्या धरणे थर्राई, ओ बली चाल्या, ओ बली उड़ा धरणे थर्राई। ये छंद होते थे इस तरह से, बहुत मधुर लाग्या करते, सार की बात बताया करते, उसमें बिना सार की कोई चीज नहीं होती थी। अब तो यो पता नहीं लग गई, वो होली पहले दिन कर ली, होली पहले दिन कर ली, धुलंडी दूसरे दिन थी, एक आधा गाम ने एक तरफ निकल ली। म्हारा बावली होली पर बड़कुल्ला बणाया गोबर का, न्यू बोली, "ये बड़कुल्ला कित गेर के आए, होली तो काल कर ली।" मैंने बोला, "अपना हॉस्पिटल का आगे घेरा और फिर बताओ।" यो पता नहीं लगा, एक महीने पहले होली का यो पता लग जाया करता कि होली है। एक शास्त्रीय संगीत के आधार से नेट के ऊपर आप सुन के देखियो, घूघरी गाई जाती, घूघरी, जो आपका हरियाणा में बाखली कह दिए, तो घूघरी। तो वो लड़का हो ना, जब वो एक रस्म होती थी घूघरी, ऐसे ढंग से गा रखी है, तो हमने तो वो संजो के राख भी रखी इब तक की, हमारे सुधार कर लिया। और सुधार तो करना आप भी तो लाग रहे हो, आपका भी तो आभार, इसी बात तो नहीं हुई, आपने भी तो सुधार करने लाग रहे हो। सोती then nurse भरी नींद, सुपने में बाटी घूघरी जी महाराज। गिनती की चीज है, इसमें कोई दाबड़ दिया नहीं, जो गतैया नकारची ढोलकिया है ना, उनसे गाई जाती हैं, महिला गाती हैं उनसे। तो ये बहुत सी चीजें हैं राजस्थान की, कोई ये राजस्थान की मीठी चीज भी है। बाईसा रा बीरा, बाईसा रा बीरा, बाईसा का मतलब नणद का बीरा। बाईसा रा बीरा जयपुर जाजो जी, बाईसा रा बीरा जयपुर जाजो जी, आता तो ल्याइजो तारां री चुनड़ी, आता तो ल्याइजो तारां री चुनड़ी। गिणतकारी देखो इसमें किस तरह की है। बाईसा री भावज, बाईसा री भावज नखरेली गोरी, हम नहीं जाणां री। बाईसा री भावज, म्हे नहीं जाणां जी, कैसा के रंग की तारां री चुनड़ी, कैसा के रंग की तारां री चुनड़ी। मीठा राग है ये, थोड़ी राजस्थान का, बहुत सी हैं। एक उपदेश की बात बताई जाती कि महिलाओं का भी राग था, आर्य समाजियों का भी था, नणदोई गाया करते राजस्थानी। म्हारे बाईसा ने वेद पढ़ा दो जी, म्हारा लाडला नणदोई। बाईसा ने वेद पढ़ा दो जी, म्हारा लाडला नणदोई। बहुत मीठा लाग्या करता, उसमें शिक्षा की बात भी होती थी और मधुर मधुर भी बहुत लाग्या करता। अब की बार दाणा पाणी आया तो 20, 30, 50 इस राजस्थान की जो है ना, कि उनकी तैयारी कोनी करी, बहुत लंबा काम था, इसका हिसाब लगा के देखे तो काफी लंबा हो जाता ये। फिर कदे नहीं, फिर आओ, कोनी ही बात रहेगी।